जोहार जम्मो संगी बगरिन। तो गुचा संगी बगरो, अक्कुन एरा लगदर का नम्है घड़ी रई आद बेड़ा सड्डिया चिच्चा, अक्कुन बजआ हेलरकी रई नम्है 4 खरखा हेलरकी रई। तो अक्कुन एम हनी बीड़ी पुत्तना बेड़ा गही 4 खरखा लगी। तो अक्कुन एम लोहरदगा नू एकासे रात रअदम, एम्है रूम एकासे रई और एकासे एम टूड़दम बअदम संगी बगरो, अदिन एद्दन चिदन निंगन और एम्है रूम एकासे रई, अदिन भी शेयर नन्दम। नहीं तो बहुत आलर घोखनर मला कि ने रूम नू रअदर, बढ़िया बढ़िया ओन्नर मोखनर काल। लेकिन अन्ने एन्दरा हूँ मल्ला, काहे कि एन्दरा चीज भी ननी होले नलख ननक लगी पूरा भयानक। एरा ओंगदर एम्है एकासे रई, सब्जी गुट्ठी रई। इधर ते एरा ओंगदर बिलौती। फिर एरा एम रूम नू रआ की इसन अड़खा हूँ मोखदम, एरा ओंगदर अड़खा अमखी अमड़ी गने डबका रखी। एकाले कुड़िया जैसे लग्गे उल्ला। और एरा ओंगदर रूम एकासे रई, और एरा टूड़दम बसदम। इदे एरा ना पार्टनर लक्ष्मण भैयस। जोहार बआ चिआ एक बार जमोरी। जोहार जमोरी। हाँ, तो एरा ओंगदर का। हाँ। और टूड़दम बसदम खूब धरी। एक अलग मिनती मनो का मा मनो, लेकिन खूबे नॉलेज बअर कदम का। और एरा ओंगदर ई नम्है भैयस रअदस, इसलिए एवंदा बग्गे इसन हन्ने जिता के करदस मेडल गुट्ठी। एन्देर गे तैयारी नन्दर भैयो, तिंगा चिआ। डिफेंस की दौड़ भी रनिंग गुट्ठी। हाँ, और दो तीन बार दौड़ भी ओथरका रहचस है मला। तो मेडिकल तेडिकल गड़बड़ी उड़बड़ी मनी का, अगला नू गड़बड़ मंजा केरा, लेकिन कोई बात मला, प्रैक्टिस नन्ते रअदस है मला। अक्कुन पूरा जारी रई, अक्कुन भी अग्निवीर निकालना है तो निकालना है का। ओथरना मरे एकासे भी। तो और एम हंदरदम भी थोड़े थोड़े, एरा ओंगदर ओन्टा एम्है संगिस हंदरा हेलरका रअदस का। एंगन भी एक बार एरा चिआ। तो एरा ओंगदर एम भी रअदम, एरा ओंगदर भी। संगी संगी रात रअदम संगी। बचनर एरा ओंगदर गुट्ठी एकासे एकासे बचदम। इदी से नम्है गुसन हन्नी गुट्ठी भी रई, लैपटॉप गुट्ठी भी रई, चलो आगे का। अब गुट्ठी गुट्ठी एरा ओंगदर एकासे कांस्टेबल तंस्टेबल भी रई, सनम ये टूड़दम बचदम। इदे एरा ओंगदर। हाँ। अरे, इदे भी खक्खरकी रई। एवंदा हलकी, सेकंड लगी कि थर्ड लगी? इस कॉलेज तर लगी। कॉलेज तर ले खक्खरकी रई ईद। हाँ, सम्मान की तर खक्खरकी रई। एरा ओंगदर पुथी सन एकासे एकासे रई। खूब टूड़ा, खूब बचा, उसके बादे मला टूड़ो बचो बनो कोहाँ आल, है कि मला? हाँ। अरे चलते खूब टूड़दम बचदम एम। और ई बग्गे बग्गे मेडल खक्खरकी रई संगी बगरो। एरा ओंगदर जितिचका की हुरमी जुदन जुदा का। हाँ। इदा एरा ओंगदर एकदा तो फर्स्ट नू खक्खरकी रई, एकदा तो सेकंड नू, एकदा तो थर्ड नू। गोल्ड और फर्स्ट। गोल्ड हुरमी खक्खरकी रई सन। एमा गे। और एरा ओंगदर एम्है सन्नी कुना रूम एकासे रई, एकासे लग्गिया। कमेंट नना की तेंगके और हमारे दा उल्ला का। और कुँड़ुख़ गुट्ठी बरदर संगी बगरो ले इदा एरा ओन्टा पुथी भी ते एद्दन चिदम निंगन निमा कुँड़ुख़ धमकी। ते एरा ओंगदर पुथी कुँड़ुख़ पुथी एकासे एकासे रई सन। तो दव कुना नीम बचा ओंगदर एरा कुँड़ुख़ भाषा साहित्य एवं व्याकरण, ये वस्तुनिष्ठ प्रश्नोत्तर रई संगी बगर 1 नंबरिया, ये टूड़का रअदस जोहे भगतस। और ये डिक्शनरी पुथी के, और से कुँड़ुख़ पुथी रई, अदिन भी एद्दन चिदम निमन, हाँ, इदी पुथी के नामे रई, कत्सोर पुथी है कि एरा ओंगदर, ये डंडी रई, ढेर बग्गे डंडी रई, दव दव पुथी रई, इद भी कत्सोर पुथी की, फिर एरा ओंगदर नम्है दुकान नू मतलब मा रात रई, लेकिन अबड़र एकासे कमा कमा पुथी बीसनर, है मला, इद हिके कद खीरी या दव दव खीरी रई, है मला। खीरी गुट्ठी रई या, इद हिके कद खीरी। और इन्ने व्याकरण हिके कुँड़ुख़ गही, ओन्टा व्याकरण हिके कत्थायन मनी नम्है आद। और ईद ओन्टा कुँड़ुख़ ईद व्याकरण हिके, इदिन टूड़का रअदस महेश भगतस गही। और इसन रई नम्है आधुनिक भारत का इतिहास, ई पुथी रई। तो नम्है गुसन एन्ने एन्ने कुँड़ुख़ पुथी रई, नम्है कुँड़ुख़ भाखन टूड़ा बचआ अरा परदआ, है कि मला? मुरुख दव दव पुथी रई। तो इबड़ा हुरमी टूड़ना बचना रई, रखना रई संगी बगरो। तो ठीक अन्ती जमोरिन इन्ना दव उल्ला अरा जोहार। एकासे एम्है सन्नी पुना वीडियो लग्गिया, कमेंट नना की तेंगके, है कि मला? ओन जोहार नना चाह।